अच्छा है राजवा जब आयल बा और दरबार में हम चाहता नहीं कि एक बार तनिका सा कुर्सियां छोड़ दी सबे चाचा ए जबारा से बोलैले बानी हम सब भाई के गोलू भाई के राजा भाई के जय हो जय हो। एगो बात आप सबसे कहल जाता है लेकिन चाचा की तरफ से पुरस्कार बा हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा तनी सबको एक बार जोरदार ताली बजा के आप सब आशीर्वाद दे दी चाचा के कि देखी एकर नेता से लोग ढेर खड़ा भइल बा एकरी अंजनी भैया अब लागत है कि पॉलिटिक्स में सब लोग बा गांव भर में 20-20 को लोग खड़ा रहता हमनी के गावत गावत चुनाव थाक गइल बनी जा आई एगो गीत आइल बा राजा जी मुखिया लड़ी आप सब देखिए गोड़ लगत नहीं आशीर्वाद बना आहे ई है कहे के बा ताली बजा के आबे ई है बाजा नहीं हर में सी हट भाई से हट जाबा ससुरा में ननद देवा ससुरा में ननद देवा आहे दूधे दूधे भला दे रहिया माई मोरे जा भैया भैया के तरफ से पुरस्कार बा हार्दिक स्वागत बा।